Hello guys, welcome back to my channel Dilu means Adivasi blog. रौरे मने ठीक है होई रौरे मन के सबके जय जोहार। तो हमें एखन रेडी सीडी हो गई और हमें निकलो थी बाजार, महावीर स्थान जात थी कॉस्मेटिक का सामान वगैरह किने के से लगिन। तो हीरा आहे और तारा दी आवेला सब साल, यानी कि दशहरा तो आवत है, दशहरा का लगिन चोरी लोला किने के लगी तो से किने जाती हमें। तो तारा दी आई नहीं सकला, तारा दी का पार्लर में कस्टमर है से लगिन तो हीरा के भेजे, तो हीरा के लिस्ट दी के भेजे, तो मका तो सब में आइडिया ना के हीरे किनी, तो हमें जाती दियो झने। तो वीडियो लंबा होए कला है, चोरी लोला कहाँ से किना तो नहीं देखबा से लगिन वीडियो में कंटिन्यू बनल रहा। तो संगी मने हमिन हॉस्टल से निकलते साथ हमी कर हॉस्टल जग से ही टोटो मिल गया, तो ही डायरेक्ट जाए कोट मोड़। तो कोट मोड़ से ही हमिन एगो गाली ढोई के वो गाली से महावीर स्थान घुसा। मैंने हमिन पहुँच गई, एखन जाते कौन वाला कॉस्मेटिक दुकान से लेवा, सब साल जहाँ से ले वहाँ से तो तारा दी बनी लेवा कहिए, तो दिखिल कौन वाला में जाइला। फाइनली हमिन दुकान पहुँच गई। फाइनली हमिन लिपस्टिक से स्टार्ट कर पे दे हीरा देखो थे, तारा दी के भी वीडियो कॉल करे लगी कैसे कैसे सामान ले सके। हमिन कर कॉस्मेटिक सामान लेवल हुई गला, ई देखा ई लेवल है, लिपस्टिक भी है, ई लिपस्टिक और हिने है एक साइड वाला काला वाला क्लिप और ये के नेल पॉलिश, ये के कुमकुम। तो यहाँ दूसरा दुकान में जाप तो ठीक है, तो वीडियो में कंटिन्यू बनल रहा। हमें कर यहाँ का बिल एखनो नहीं हुई है, हिसाब बिल कितना हुआ थे मैं तो निमन को बतात हूँ। तो गाइस हमिन का बिल वगैरह सब कुछ हो गया, तो हमिन का टोटल बिल हुई है ये देखा 1542 रुपया। ये दुकान का नाम है के पिया स्टोर, ये जे है महावीर स्थान जे होकस कोना, हाँ रेल गेट का सामने, नहीं उधर से आने से कोट मोड़ से तो होकस कोना से ढोकरा से कोट मोड़ से पीछे, पीछे वाला। तो मेन एड्रेस कहाँ का देना पड़ेगा, रेल गेट बोलना पड़ेगा, रेल गेट, और रेल गेट का सामने आए के पिया स्टोर यहाँ से ले ली। हाँ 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 हाँ। तो हमें का सामान वगैरह लेवल हुई गला, आधा 2-3 ठो नहीं मिल से एगो हमें दूसरा बटे लो अब। तो हीरा दे पैक करो थे सामान मन, हमें बैग लिख के आही तो देखी लेखन दूसरा दुकान में कान कर वगैरह ले खे, तो तब तक तो नहीं वीडियो में कंटिन्यू बनल रहा। तो संगी मने हमें का सामान वगैरह यहाँ से लेवल हुई चुकलक और बिल उल सब कर के यहाँ से निकलो थी। तो हमें के कान कर लेवे है, तो अंकल बतला कि उमकर और एक दुकान है, तो हम इनके हुआ लिख के जाते। तो हीरा यहाँ दिखाते, हीरा का चप्पल के मूसा खाई दे है से के पिन के आहे, तो आप आए चाहे पिन तो लागी का करी फेंके तो नहीं सकी। तो चला ये अंकल कर पीछे पीछे हमें जाते कौन दुकान में लिख के जाते हम। तो संगी मने हमिन अंकल कर पीछे पीछे जाती और ये दुकान पहुँच गई और हमिन एक कान कर पसंद कर ली, सब अच्छा लगला। तो रौरी मन के भी कैसे लगला कमेंट करके बताबा। गाइस हमें का सामान वगैरह लेवल हो चुकला, हमिन एखन निकलो थी महावीर स्थान जब से तो टोटो नहीं मिलक, तो हमिन आगे जाके भेनास मोड़ से लेवा के बेर हमिन कर होटल डोली जगह कर, तो हमिन जाती पैदल जाती। तो ठीक है तो नहीं बनल रहा मैं आगे। संगी मने हमें के भेनास मोड़ से टोटो मिल गया, हमिन एक के बाद डोलिन होटल जाप सोच ली, लेकिन जिससे हमिन टोटो में उठली तो हमें के याद आला कि महावीर मोबाइल कर कैबिनेट किने कई रहे, तो हमिन के खान डोलिन होटल से आगे ही विधान मार्केट में उतरे लगी। तो ठीक है तो वीडियो में कंटिन्यू बनल रहा। तो संगी मने हमिन होलसेलर से मोबाइल कवर ई ली कमेंट करके बतावा तो मोबाइल कवर कैसे लागलक। महावीर पता नहीं महावीर पसंद करी कि नहीं करी, उका तो फोन भी नहीं लागो थे, पर हमिन ली। तो गाइस हमें रूम पहुँच गई और आके इतना ज़्यादा गरम लागत रहे जे मैं जल्दी जल्दी ड्रेस चेंज कर ले लो, ओकर बाद में मुख हाथ धोआए के एखन बैठी हमिन हर हीरा गोए सामान मन के देखा थे का सामान मन आई नहीं सके, तो हम एखन मिलाप सामान मन के। तो आजकल हमें कर वीडियो कॉस्मेटिक वाला सामान वाला वीडियो अच्छा लगी होले like comment subscribe कर देबा। और तोहनी मन तो जाना ला मोर दीदी का पार्लर एथलबाड़ी में हाइक, तो तोहनी के भी नेल पॉलिश, कान कार, लिपस्टिक, सिंदूर, कॉस्मेटिक का जे भी सामान लागी होले पार्लर में जाए सकला हुआ से ली लेबा। ठीक है दशहरा भी तो पुगा थे लागबे करी छुड़ी मन के, तो और वहाँ एखन दीदी का पार्लर में ऑफर भी चालो थे, तो जे चूल स्ट्रेट करी ओकर काका फ्री है, तो दीदी के पार्लर में जाबा या तो मैं ऑफर का जो लिस्ट है से के मैं वीडियो में दे देबो, वहाँ देख के तो नहीं जा सकला। तो ठीक है आज का वीडियो यहाँ तक, अच्छा लगे है like comment subscribe कर देबा, अच्छा नहीं लगी हल भी कर देबा। हाँ बाय बाय। तो गाइस हमें रूम पहुंच गए और आके इतना ज़्यादा गरम लागत रहे जे मैं जल्दी जल्दी ड्रेस चेंज कर ले लो। ओकर बाद में मुख हाथ धोआए के एखन बैठी हमीन हर हीरा गोए सामान मन के देखा थे का सामान मन आई नहीं सके, तो हम एखन मिलाप सामान मांग के। तो आजकल हमें कर वीडियो कॉस्मेटिक वाला सामान वाला वीडियो अच्छा लगी होले लाइक कमेंट सब्सक्राइब कर देबा। और तोहनी मन तो जाना ला मोर दीदी का पार्लर एथलबाड़ी में है, तो तोहनी के भी नेल पॉलिश, कानकार, लिपस्टिक, सिंदूर, कॉस्मेटिक का जे भी सामान लागी होले पार्लर में जाए सकाला हुआ से ली लेबा, ठीक है। दशहरा भी तो पुगा थे लागबे करी थोड़ी मन के तो। और वहाँ एखन दीदी का पार्लर में ऑफर भी चालो थे, तो जे चूल स्ट्रेट करी ओकर काका फ्री है, तो दीदी के पार्लर में जाबा या तो मैं ऑफर का जो लिस्ट है से के मैं वीडियो में दे देबो, वहाँ देख के तो नहीं जा सकला। तो ठीक है गाइस का वीडियो यहाँ तक अच्छा लगे है लाइक कमेंट सब्सक्राइब कर देबा, अच्छा नहीं लगी हॉल भी कर देबा। हाँ, बाय बाय।